प्रणाम। हम लोग छोट भाई सुकुल संवरिया। आज बहुत खुशी के बात बा कि देखी आज होली बा। अब मजनू बाबा के देख ली कैसे रंग लगवाओ तनी होली में। आ हमरो हाल देख ली। और वो लोग के बाबा मजनू टीम पर स्वागत बा। जय हो कम है ब्लॉक में हम नाची ना ब्लॉक बनता हमनी के। जय हो भोजपुरिया समाज। जितना भैया देखा तानी सब के हैप्पी होली बा। हमनी के गाना छूटल बा सुकुल सौरिया ऑफिशियल पर जाके सुनी और ढेर सारा दुलार प्यार दी। मजनू से बात करी के होली में तो चिन्हाते नहीं कर। हेलो बोली हाँ जितना छोटा बड़ा भाई बनी लोग सब कोई के चरणों में प्रणाम कर रहल बनी। राम राम भैया, रामे राम। हाँ तो और सब सुनावल जा। तो सुनावे का बा भैया, जब से बोले के लूर आई हाँ तो सारा तब से सारा दुख दूर दूर भइल। हाँ भैया, हमनी के हमरा कहे के इतने बात बा कि जे होली के दिन बा, होली मनावत तानी सो तनका रउआ लोगन सपोर्टर दी लोगन, दुलार प्यार दी लोगन, आ सब्सक्राइब बढ़ाई लोगन चैनल पर बाबा मजनू टीम के सब्सक्राइब बढ़ते बा। सब्सक्राइब बढ़ाई लोगन की जे उनका बाबा मजनू का मानी दिल खुश होके। हम ऊपर से धकाधक मानी की जे वीडियो बनी एप्पल का बाय बाय जय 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 इतना का के धक वीडियो इतना धक वीडियो जाई। हाँ हमारा चंदेश्वर बबुआ बाड़ा तनका इनको से कुछ तनका भैया लोग तनी सपोर्ट दी लोग, तनी आगे बढ़ाई लोग सुकुल जी के तनी आगे बढ़ाई लोग। बहुत मेहनत करता रहूं। और बोला होली होली के दिन बा, बहुत मस्ती के दिन बा। और लोगन होली नहीं लगन मनाई लोग जाई लोग। बहुत खुशी के बात है। मैं को है ना पकड़ ली बबुआ, पकड़ ली नानू पकड़ी पकड़ ली। हेलो इतना बका के बोले के पड़ी इतना ब्लॉग में। देखिए हमने कि ये छोटा गांव बा, होली मनैले बानी सन। अभी लोग जाके ओने ढोल से बजावता फगुआई लेता लोग। हमने के वीडियो बननी सकी रो लोग तन का बात कर ली सब। होली में शुभ दिन बा, बड़े दिन के दिन बा। ये सब रो लोग से हमनी बात कर लेता नहीं सब, रो लोग के मन दुखित ना होई। अब मजनू बाबा का डायलॉग देख ली लोग। देख हेलो ऐसा ही बड़ाई लोगिन दुलार प्यार दी लोगिन। बाबा मजनू टीम के चैनल बा एगो बाबा के बाबा मजनू टीम बा। सब्सक्राइब हाले बढ़ाई कि वाच टाइम पुग जाई, मोनेटाइज हो जाई तो पैसा आई तो बाबा के टोपी ओपी कपड़ा अपना सब किनाई वो लंग दुलार प्यार खूब देर ले वीडियो देखी। वीडियो तनी हमनी के गांव के पानी डॉक्टर साहब वीडियो में काम कइले बानी। जने गाना हमर कालो छूटल बाते तो वीडियो में काम कइले बानी। पगली रे तोरे पागला के देखे ना कैसने हाल बा। हाँ तरवा लोग बात करी संजय डॉक्टर भैया से चाचा से बात करी देखी। हाय दोस्तों, हम संजय सर, मेरा सुकुल संवरिया जो सिंगर साहब है उनको सपोर्ट दीजिए। और मेरे सुकुल संवरिया का जितना भी वीडियो है ध्यान से देखिए। और इनका फर्स्ट पेमेंट आने वाला है यूट्यूब के माध्यम से, थोड़ा सा आप लोग ध्यान दे दीजिएगा कृपया। बेचारे सुकुल संवरिया और गांव समाज के नाम रोशन होगा। आप लोग से इतना ही कहना चाहता हूं, धन्यवाद। वीडियो में काम दे तो करम कि ना अच्छा समय के हिसाब से देखा जाएगा। डॉक्टर के सीन होई तो करे बाबा मजनू से बात करिए तो साफ टका टॉक बन बाबा। हाँ आज होली खेलने बड़न पूरा दबा के साफा। अरे हे दे बड़ा हे दे बबुआ से तक बात करो। आवा चलिए ठीक बात है, वीडियो बहुत लंबा हो जाए इतने बहुत समाप्त करते हैं सर। सपोर्टर थे तो नमस्ते सपोर्टर प्रणाम भैया।